नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा, नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। कमी कमजोरी दुगु कानून परिमार्जन यायेत सरकार तयार जूगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया जानकारी। महिला अधिकारया क्षेत्रय् दुगु अन्तर्राष्ट्रिय महासन्धियात कार्यान्वयन याकेत सरकार प्रतिबद्ध। निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया डिपिआर दय्‌के सिमा दनिबलय् हे सिमा पालेत तयार याःगु धासें सांसदतय्‌गु विरोध। विकास निर्माणया ज्याय् ढिलासुस्ती जूगु धासें सांसदतपाखें सरकारया ध्यानाकर्षण। स्वास्थ्य सम्बन्धी थीथी विधेयक पारित जुइ धुंकूगु अवस्थाय् थुकिया सफल कार्यान्वयनय् सरकारवालातय्‌गु बः। व द्वन्द्वग्रस्त यमनय् थप 10 लख मस्त जोखिमय् दुगु छगू अध्ययनं क्यन। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं कमी कमजोरी जूगु कानून परिमार्जन यायेत सरकार तयार जूगु धयादीगु दु। नेपाल निर्माण व्यवसायी महासंघया 29ग्वःगु दँमुँज्याया बिहिबाः येँया उलेज्या यानादिसें प्रधानमन्त्री ओलीं ऐन कानूनय् छुं कमी कमजोरी जूगु संशोधन जुइ धयादीगु खः। वय्‌कलं देय् व जनताया आवश्यकताया आधारय् संविधान संशोधन जुइगु उल्लेख यानादिल। संविधान जारी याये धुंकाः अधिकार प्राप्तिया आन्दोलनया चरणं आर्थिक विकास, उन्नति व समृद्धिया प्यखेरं प्रवेश याःगु अवस्थाय् दक्व क्षेत्रपाखें योजनाबद्ध तरिकां ज्या न्ह्यःने यंकेमाःगु प्रधानमन्त्रीया इनाप दु। जनतां नाला काइकथंया सुशासनयुक्त, भ्रष्टाचार मुक्त, शान्ति सुरक्षायुक्त, क्लेश व कलहमुक्त व्यवस्था दय्‌केगु आवश्यक जूगु वय्‌कःया धापू खः। वय्‌कलं देय्‌या समृद्धिया लागि निर्माण व उत्पादन ज्या नापनापं न्ह्यःने यंकेमाःगुलिं छुं नं कथंया एकाधिकार स्वीकार्य जुइ मखु धयादिल। व्यवसायीया हितय् जक मखुसें समग्र जनताया ज्या यायेत इनाप यानाः वय्‌कलं सीक सीकं हे कम गुणस्तर वा कम मात्रा जक सामान तयाः निर्माण यानाः अनुचित लबः कायेत स्वल धाःसा कारवाही यायेगु ख्याच्वः बियादीगु खः। त्यही भनेर हामीले संशोधन गर्ने भनेका छौँ। म भन्दैछु, देशका लागि हो, जनताका लागि हो संविधान, ऐन, कानुन। त्यसकारण यसमा कुनै दुविधा हुनुपर्ने कुरै छैन। यसमा आवश्यक संशोधन, परिवर्तन, परिमार्जन जे गर्नुपर्छ, हामी त्यो गर्न तयार छौँ र गरिहाल्छौँ। अथे हे महासंघया नायः विष्णुभाइ श्रेष्ठं भौतिक पूर्वाधारयात अलग तयाः समृद्धि जुइ मखु धासें इलय् गुणस्तरीय निर्माण मजुइगुलिं व्यवसायीतय्‌त जक द्वपं बी मज्यूगु धयादिल। ज्याझ्वलय् ज्येष्ठ निर्माण व्यवसायी कृष्णभक्त मानन्धर लगायतयात सम्मान नं याःगु खः। स्वन्हु तक न्ह्याइगु साधारण सभां न्हूगु नेतृत्व नं ल्यइगु खः। प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीं नेपाः कृषि आत्मनिर्भर जुइ मफुगुलिं च्यूताः प्वंकूगु दु। बिहिबाःनिसें येँय् न्ह्याःगु सार्क क्षेत्रया कृषकया आय निदुगं यायेत कृषि प्रसार रणनीति लिसें अवधारणा विषयक अन्तर्राष्ट्रिय सम्मेलनया उलेज्या यासें प्रधानमन्त्री ओलीं दुई तिहाई जनसंख्या कृषि पेसाय् आबद्ध जूसां नं नेपाः कृषि आत्मनिर्भर जुइ मफुगुलिं च्यूताः प्वंकादीगु खः। वय्‌कलं कृषि आधुनिकीकरण, व्यवसायीकरण व यान्त्रिकीकरणया मार्फतं जक दिगु कृषि विकासया लक्ष्य पूवनी धयादिल। प्रधानमन्त्री ओलीं उत्पादन निदुगं यायेत प्रधानमन्त्री कृषि आधुनिकीकरण परियोजना मार्फत पकेट, ब्लक, जोन व सुपर जोन परियोजना लागू जूगु जानकारी नं बियादिल। वय्‌कलं वइगु न्यादँय् आः जुयाच्वंगु उत्पादनयात निदुगं थकाये माःगु जूगुलिं सम्मेलनं वइगु रचनात्मक सुझावयात मुंकाः कार्यान्वयनय् यंकेमाः धयादिल। Of the villages and settlements of the remote areas peasants. Otherwise, we cannot develop. कृषि तथा पशुपक्षी विकास मन्त्रालय, कृषि सूचना तथा सञ्चार केन्द्र नेपाल, कृषि प्रसार समितिया मंकाः ग्वसालय् न्ह्याःगु थुगु सम्मेलन असोज 7 गते तक न्ह्याइ। दक्षिण एसियाली सहयोग संगठन सार्क राष्ट्रया कृषि वैज्ञानिक लिसें कृषिया थीथी क्षेत्रय् आबद्ध 300 कृषि विज्ञ दुथ्याःगु सम्मेलनय् 85 गू ज्यापौ पेश जुइ। सम्मेलनं काठमाडौं घोषणापत्र जारी याइगु ग्वसाः खलकं धाःगु दु। महिला बालबालिका तथा ज्येष्ठ नागरिक मन्त्री थम्माया थापां महिला अधिकारया क्षेत्रय् दुगु अन्तर्राष्ट्रिय महासन्धियात कार्यान्वयन यायेत सरकार प्रतिबद्ध जूगु धयादीगु दु। बिहिबाः येँ ग्वसाः ग्वःगु छगू ज्याझ्वलय् मन्त्री थापां महिला अधिकारयात अझ क्वातुकेगु निंतिं अन्तर्राष्ट्रिय महासन्धियात कार्यान्वयन यायेत सरकार प्रतिबद्ध जूगु धयादीगु दु। वय्कलं मिसातय्गु अधिकारयात संविधानय् कःघानागु धासें उकियात कार्यान्वयन यायेगु यानाः कानून निर्माण जुयाच्वंगु जानकारी नं बियादिल। वय्कलं देय्‌या न्हू संरचनाय् स्थानीय तह व प्रदेश सरकारं संविधानय् व्यवस्था जूगु कथं मिसा अधिकारयात दृष्टिगत यानाः आवश्यक कानून दय्काः प्रभावकारी कार्यान्वयन यायेमाःगुलिइ बः बियादिल। ज्याझ्वलय् मेपिं ब्वति काःपिन्सं विभेद न्यूनीकरणया निंतिं निर्माण जूगु ऐन, नियम व कानूनयात सशक्त रूपय् कार्यान्वयन यायेमाःगुलिइ बः बियाः इमित आर्थिक व सामाजिक सशक्तिकरणय् हयेमाःगु बिचाः तःगु खः। अख्तियार दुरुपयोग अनुसन्धान आयोगया प्रमुख आयुक्तय् नवीन कुमार घिमिरेयात सर्वसम्मतं अनुमोदन याःगु दु। सिंहदरबारय् बिहिबाः च्वंगु संसदीय सुनुवाइ समितिं प्रस्तावित प्रमुख आयुक्त घिमिरेयात सर्वसम्मतं अनुमोदन याःगु खः। घिमिरेयात कयाः छुं नं उजुरी लाःगु मदु। थ्वयां न्ह्यः आयुक्तया रूपय् संसदीय सुनुवाइया झ्वलय् नं वय्कः विरुद्ध उजुरी मलाःगु खः। घिमिरे अख्तियारया कार्यवाहक प्रमुख आयुक्त जुयाः ज्या यानाच्वनादीम्ह खः। घिमिरें समितिइ प्रस्तुत याःगु अवधारणा व कार्ययोजना लिसें वय्कःया योग्यता, क्षमता व अनुभवया आधारय् सर्वसम्मतिं अनुमोदन जूगु समितिया थकालिम्ह दुजः लक्ष्मणलाल कर्णं धयादिल। समितिया बैठकय् आयुक्त घिमिरें भ्रष्टाचार नियन्त्रणया लागि कार्ययोजना सहित ज्या यायेगु, सभ्य व भ्रष्टाचार रहित समाज निर्माणया लागि प्रतिबद्ध जुयाः ज्या यायेगु धयादीगु खः। घिमिरें थःगु कार्यकालय् कानूनी व नीतिगत सुधार यायेगु व भ्रष्टाचार नियन्त्रणया लागि प्रविधि तथा अनुसन्धानया दायरा नं चकंकेगु धकाः धयादीगु खः। बैठकय् समिति दुजःतय्सं प्रमुख आयुक्त जुइत माःगु योजनाया बारे न्ह्यसः तःगु खः। तत्कालीन प्रमुख आयुक्त दीप बस्न्यातं अनिवार्य अवकाश कासेंलि वंगु फागुन 2 गतेनिसें घिमिरें कार्यवाहकया रूपय् ज्या यानाच्वंगु खः। संवैधानिक परिषदं वंगु भदौ 20 गते घिमिरेयात अख्तियार प्रमुखय् सिफारिस याःगु खः। निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया विस्तृत परियोजना प्रतिवेदन डिपिआर दय्के सिमधःनिबलय् हे सिमा पालेत तयार याःगु धासें सांसदतय्सं विरोध याःगु दु। प्रतिनिधि सभाया बिहिबाःया बैठकया विशेष इलय् सांसदतय्सं डिपिआर दय्के सिमधय्कं हे सिमा पालेत हथाय् मचायेत सरकारया ध्यानाकर्षण याकूगु खः। बैठकय् सांसद हृदयेश त्रिपाठीं निजगढ विमानस्थलया विषयलय् छुं विरोध मजूसां नं ज्या यायेगु प्रवृत्ति व ज्या यायेगु शैली न्ह्यसः ल्ह्वंगु धयादिल। वय्कलं डिपिआर तयार मजूगु व लागत गुलि तुइगु धइगु क्वः मछिउनिगु धासें अर्बौंया सिमा पालेत हथाय् मचायेत सुझाव नं बियादीगु खः। स्रोत हे माले मलावं सिमा पाल धाःसा लिपा कब्जा यानाः बस्ती दय्का च्वनेगु ज्या सुरु जुइगु न्ह्यथनाः सांसद त्रिपाठीं स्रोतया लगानी मालाः जक सिमा पालेगु ज्या सुरु यायेत माग यानादीगु खः। यसको विरोधमा कोही पनि छैन। प्रश्न के छ भने प्रवृत्तिको र काम गर्ने शैलीको, सभामुख महोदय। अहिलेसम्म डिपिआर तयार भएको छैन। कति लागत लाग्ने हो, लागतको खोजी भएको छैन, स्रोतको खोजी भएको छैन, ती सबै गर्भमा छन्। हतार केमा भएको छ भने अर्बौँ रुपियाँको रुख कटानी कसरी गर्ने भनेर। अथे हे बैठकय् प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेसया सांसद उमाकान्त चौधरीं निजगढ विमानस्थल आयोजनाया डिपिआर हे मदय्कुसे सिमा पालेत तयार याःगु आपत्तिपूर्ण जूगु धयादिल। नेपाल सरकारया वातावरण मूल्यांकन प्रतिवेदनय् 24 लख व 5800 सिमा पालेमाःगु खनेदुगुलिं 8 लख सिमा पालेगु प्रस्ताव मन्त्रिपरिषदय् छ्वयेत्यंगु धइगु विषयलय् वय्कलं सरकारया ध्यानाकर्षण तकं याकादिल। त्यस क्षेत्रका किसानहरूको लागि यो जङ्गल पानीको मुहान हो, सिँचाइको मुहान हो। जङ्गल कटान भएपछि यदि पानीको मुहान रोकियो भने त्यसको वैकल्पिक सिँचाइको व्यवस्था सरकारले के गर्दैछ? कि मरुभूमि बनाउने हो? बैठकय् सांसद डिला संग्रौलां पेट्रोलियम पदार्थय् याःगु मूल्य वृद्धि लित कायेत नं माग यानादीगु खः। अथे हे सांसद राजेन्द्र लिङ्देनं संविधान संशोधनया त्वहः तयाः विखण्डन यायेगु ज्या स्वीकार्य मजुइगु धासें संविधानयात सर्वस्वीकार्य दय्केत इनाप नं यानादिल। संघीय संसदय् दुगु संयुक्त समितितय्गु सभापतिया निर्वाचन आइतबाः जुइत्यंगु दु। प्रतिनिधि सभाया बिहिबाःया बैठकय् सभामुख कृष्णबहादुर महरां संयुक्त समितितय्गु निर्वाचन 7 गते यायेत संघीय संसद सचिवालययात निर्देशन बियादीगु खः। प्रतिनिधि सभा व राष्ट्रिय सभा अन्तर्गतया संयुक्त समिति, संसदीय सुनुवाइ समिति, राज्यया निर्देशक सिद्धान्त, नीति व दायित्वया कार्यान्वयन अनुगमन व मूल्यांकन समिति दु। अथे हे बैठकं शान्ति विश्वविद्यालय स्थापना यायेगु सम्बन्धी अन्तर्राष्ट्रिय सम्झौताय् सामान्य सहलह यायेगु धइगु प्रस्तावयात सर्वसम्मतिं स्वीकृत याःगु दु। परराष्ट्र मन्त्री प्रदीप कुमार ज्ञवालीयापाखें गृहमन्त्री रामबहादुर थापां न्ह्यब्वयादीगु सम्झौता सम्बन्धी प्रस्तावयात सर्वसम्मतिं स्वीकृत याःगु खः। प्रतिनिधि सभाया मेगु बैठक थ्व हे असोज 9 गते मंगलबार न्हिनसिया 2 ताः इलय् सःतूगु दु। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। विकास निर्माणया ज्याय् ढिलासुस्ती जूगु धासें सांसदतपाखें सरकारया ध्यानाकर्षण। स्वास्थ्य सम्बन्धी थीथी विधेयक पारित जुइ धुंकूगु अवस्थाय् थुकिया सफल कार्यान्वयनय् सरोकारवालातय्गु बः। व द्वन्द्वग्रस्त यमनय् थप 10गू लख मस्त जोखिमय् दुगु छगू अध्ययनं क्यन। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचार हाकनं छकः लसकुस, आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। सांसदतय्सं विकास निर्माणया ज्या ढिलासुस्ती जूगु धासें सरकारया ध्यानाकर्षण याकूगु दु। राष्ट्रिय सभाया बिहिबाःया बैठकय् सांसद अनिता देवकोटां वर्षाया कारणं दाङ घोराही रुकुम रोल्पा सडक जीर्ण जूगु व निर्माणाधीन तां याकनं सम्पन्न मजूगुलिं स्थानीय जनजीवन कष्टकर जूगु धासें याकनं स्वयाः याकनं निर्माण सम्पन्न यायेत सम्बन्धित निकायतय्त इनाप यानादिल। तसर्थ सडक मर्मत सम्भार र निर्माणाधीन पुल समयमै सम्पन्न होस् भनेर म सरकारको ध्यानाकर्षण गराउन चाहन्छु। सांसद कमला कुमारी ओलीं प्रदेश नम्बर 7 या कैलालीया सुकुम्बासी गामय् विक्रम सम्वत 2036 सालं हे लालपूर्जा दये धुंकूगु जूसां नं आः तकं जग्गाया नापी मजूगुलिं सरकारया ध्यानाकर्षण याकादिल। सांसद खेमराज नेपालीं प्रदेश नम्बर 1 दुहां वनेगु सप्तकोशी लिक्कया भण्डाबारीया तां ताःइलंनिसें निर्माण जुइ मफुगुलिं उगु तां थथें निर्माणया निंतिं कुतः यायेमाःगुलिं बः बियादिल। बैठकय् विधायन समितिया सभापति परशुराम मेघी गुरुङं मुलुकी संहिता सम्बन्धी छुं छुं नेपाल ऐनया संशोधन यायेगु विधेयक 2075 सम्बन्धी समितिया प्रतिवेदन प्रस्तुत यानादीगु खः। बैठकं राज्य निर्देशक सिद्धान्त, नीति व दायित्वया कार्यान्वयन अनुगमन तथा मूल्यांकन समिति राष्ट्रिय सभापाखें प्रतिनिधित्व याइपिं प्यम्ह मध्ये स्वम्ह दुजःत ल्यःगु दु। सांसद कालीबहादुर मल्ल, रामलखन चमार व राधेश्याम अधिकारीयात दुजः ल्यःगु खः। राष्ट्रिय सभाया मेगु बैठक असोज 7 गते सःतूगु दु। सरोकारवालातय्सं स्वास्थ्य सम्बन्धी थीथी विधेयक पारित जुइ धुंकूगु अवस्थाय् थुकिया सफल कार्यान्वयनय् बः ब्यूगु दु। प्राथमिक स्वास्थ्य सेवा स्रोत केन्द्रं बिहिबाः येँ ग्वसाः ग्वःगु सामाजिक स्वास्थ्य सुरक्षा व स्वास्थ्य बिमा विषयक अन्तर्क्रिया ज्याझ्वलय् इमिसं जनतायात स्वास्थ्य सेवा तप्यंक लाभान्वित याकेया निंतिं स्वास्थ्य सम्बन्धी थीथी विधेयक पारित जुइ धुंकूगु अवस्थाय् थुकिया सफल कार्यान्वयनय् बः ब्यूगु खः। स्थानीय तहया स्वास्थ्य सेवाय् सम्पूर्ण भाला स्थानीय सरकारयात हे बीगु सरकारया तयारीं जनताय् लाइगु सकारात्मक व नकारात्मक प्रभावया बारे नं अध्ययन अनुसन्धान जुइमाःगु इमिसं धयादीगु खः। ज्याझ्वलय् प्राथमिक स्वास्थ्य सेवा स्रोत केन्द्रया कार्यकारी निर्देशक शान्तलाल मुल्मी कानूनया प्रभावकारी कार्यान्वयनया निंतिं नागरिक समाज व गैर सरकारी संस्थातय्गु विशेष भूमिका जुइगु तकं धयादिल। वय्कलं प्रादेशिक सरकारं स्वास्थ्य क्षेत्रयात व्यवस्थापन यायेबलय् जनतां गथे यानाः स्वास्थ्य सेवाया प्रत्याभूत याइ धइगु खँय् चलाख जुइमाःगु बिचाः नं तयादिल। अथे हे स्वास्थ्य बिमाया क्षेत्रय् नं सरकारं स्वास्थ्य बिमा बोर्डयात थप प्रभावकारी दय्केमाःगुलिं ज्याझ्वलय् ब्वति काःपिन्सं बः ब्यूगु खः। आःया जनस्वास्थ्य विधेयक 2075, सुरक्षित मातृत्व तथा प्रजनन स्वास्थ्य अधिकार विधेयक 2075 सहितया मौलिक हकलिसेया सम्बन्धित विधेयकत पारित जुइ धुंकूगु दु। येँया हनुमान ध्वाखाय् थनीगु यःसिंलय् बिहिबाः वलः घाकूगु दु। वलः घाकेगु धकाः चसान्दु मानन्धर सनागु खलकं यःसिं विशेष तरिकां खिपतं चीगु याना वयाच्वंगु दु। यःसिं थने धुंकाः खिपः फ्यनेत यःसिं च्वकाय् थाहां वने म्वाय्क खिपतं चीगुयात वलः घाकेगु धकाः धाइगु खः। वंगु असोज 1 गते नगर प्रवेश याकूगु यःसिंयात शुक्रबार थनेगु लागि बिहिबाः वलः घाकेत चसान्दु मानन्धर सनागु खलःया साय्मित हनुमान ध्वाखाय् म्वःम्वः दुगु खः। शुक्रबार हनुमान ध्वाखाय् यःसिं थनाः थुगुसिया येँयाः नखः नं औपचारिक रूपं न्ह्याइ। संस्कृतिविद् ओमप्रसाद धवडेलया भक्तपुर दरबारका मल्लकालीन भारदारहरू व साहित्यकार जितेन्द्र रसिकया अलकापुरी भक्तपुर नांगु सांस्कृतिक सम्पदा सम्बन्धी सफू पितब्वज्या जूगु दु। बुधबाः निगुलिं सफूया पितब्वज्या पुरातत्व विभागया महाप्रबन्धक डाक्टर भेषबहादुर दाहालं यानादीगु खः। भक्तपुर पाटोभ्यनीइ जूगु ज्याझ्वलय् विभागया महाप्रबन्धक दाहालं पुरातत्व विभागं नं याये मफयाच्वंगु पूमवंगु ज्या थुगु सफुतिं यानाक्यंगु न्ह्यधंसें आः थुगु सफूया आधार कयाः नं ख्वपया थीथी सम्पदाया पुनर्निर्माणया लागि पुरातत्व विभागं पहल यायेगु बचं बियादिल। ज्याझ्वलय् संस्कृतिविद् तेजेश्वर बाबु गंगलं भानुभक्तं अबलय् न्हापां ख्वप देय् खंगु जूसा अबलय् हे अलकापुरी भक्तपुर च्वइगु न्ह्यधंसें वं न्हापां कान्तिपुर खंगुलिं जक अलकापुरी कान्तिपुरी नगरी च्वःगु धयादिल। भक्तपुर साहित्यिक समाजया नायः राजुराम मुनकःमिया नायःसुइ जूगु ज्याझ्वलय् सफूया समीक्षा डाक्टर योगी प्रसाद सुवेदीं यानादीगु खः। चरणमा 753 वटा र पछि छवटा जिल्लाको गर्दा हाम्रो 1200-1500 पुरा भइसकेको छ। ओमप्रसाद धवडेल। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। द्वन्द्वग्रस्त यमनय् थप 10 लख मस्त जोखिमय् दुगु छगू अध्ययनं क्यंगु दु। नसा ज्वलं तसकं थिके जूगु व यमनी ध्यबा क्वहां वःगुलिं यक्व परिवार खाद्यान्न संकटय् लानाच्वंगु धासें सेभ द चिल्ड्रेनं थप 10 लख मस्त जोखिमय् दुगु जानकारी ब्यूगु दु। सेभ द चिल्ड्रेनं यमनय् न्ह्यानाच्वंगु द्वन्द्वया कारणं 5 दँ क्वय्‌यापिं 4 लख ति मस्त गम्भीर कथंया कुपोषणया शिकार जुइगु, गुकी मध्ये 36 दुलं मल्याक सी फुगु धाःगु दु। सन् 2015 निसें सुरु जूगु हिंसाया कारणं यमनय् 68गू प्रतिशत नसा ज्वलनय् मूल्य वृद्धि जूगु अन्तर्राष्ट्रिय सञ्चार माध्यमतय्‌सं धाःगु दु। Being treated for malnutrition in this ward in the Yemeni capital. The UN says Yemenis also lack clean water, and that's led to outbreaks of disease. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। कमी कमजोरी दुगु कानुन परिमार्जन यायेत सरकार तयार जूगु प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीया जानकारी। महिला अधिकारया क्षेत्रय् दुगु अन्तर्राष्ट्रिय महासन्धियात कार्यान्वयन याकेत सरकार प्रतिबद्ध। निजगढ अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया डिपिआर दय्‌के सिमधनिबलय् हे सिमा पालेत तयार याःगु धासें सांसदतय्‌गु विरोध। विकास निर्माणया ज्याय् ढिलासुस्ती जूगु धासें सांसदतपाखें सरकारया ध्यानाकर्षण। स्वास्थ्य सम्बन्धी थीथी विधेयक पारित जुइ धुंकूगु अवस्थाय् थुकिया सफल कार्यान्वयनय् सरकारवालातय्‌गु बः। व द्वन्द्वग्रस्त यमनय् थप 10 लख मस्त जोखिमय् दुगु छगू अध्ययनं क्यन। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।